तुझको सनम मैं गाड़ी में घुमाता, एसआई का अगर रिजल्ट आ जाता। कइसे चिंटू, कब एसआई बनत हस रे? वाह, अभीचे घर म दाई फुसलाइस हे, अउ तैं अउ पूछत हस। एसआई, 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 दिन रात एसआई, एसआई करत रही हो। एसआई प्री हो गे हे, मेंस हो गे हे, इंटरव्यू हो गे हे, अउ कुदई नीचे में घलो पास हो गे हे। बस थोकन अगोरा हे, अउ रिजल्ट आवही, तहन देखबे, एसआई बन के आ जाहूं, तोर मुड़ी में छलहूं अटियाहा तहन। ले न रे साले, पहिली तो बन के आ रे, रिजल्ट ह आएच नइ हे अभी, देखबे न घपला होही। ए दरी साय सरकार आहे गा, देखबे न साय साय भर्ती कराही, साय ले रिजल्ट आही, त हम फाय ले एसआई बन जाहूं, त हम साय ले तोर टुरी मांगे जाहूं, देबे गा? ले न रे साले, पहिली बन के त आ रे। तोर दाई त गांव भर नाचत हे, मोर टूरा एसआई बन गे, एसआई बन गे कहिके। सुना सुना के मोर जी ल ले दिही। ए दरी नवा एग्जाम के तैयारी करहूं, सट ले एग्जाम दिलाहूं, फट ले कहीं कुछ बन के आ जाहूं। ओ ओती कोन कोन टूरी मन दिखत, मोर गजाला कस लागत हे। अरे सरोज, ओ टूरा आवत तेन चिंटू कस लगत ना, देख तो उही हरे का? अई, ओकरे कस तो दिखत हो। अई, बड़ दिन हो गे वो देखे, जब ले बिहाव होहे, देखेच नहीं हंव। वाह, तोला भारी सुरता आवत हो गा, मिले ल नहीं जाते एक आध दिन। आता है, आता है। हाँ, त कइसे नहीं सुरता करबे? रोज स्कूल लावे ले जावे, कोचिंग में घलो ले लावे ले जावे तोला, सुबह चॉकलेट लावे। अइसे बात नो हरे, तोरो बर तो धर धर के चॉकलेट लावे। वाह, तेरा चिंटू कभी कभी लाता था मेरे लिए, लेकिन मेरा बॉयफ्रेंड डेली रोज लाता था, बड़े बड़ा वाला चॉकलेट, 200-200 वाला। वाह, भारी तोर बॉयफ्रेंड गोल्लर असन तो दिखे। लेकिन भारी मजा आवे रे ओ समय। रोज मोर बॉयफ्रेंड घुमावे फिरावे, गाड़ी में ले जावे, स्कूटी में, अउ कभू कभू टेम्पो में। देख ना रे बैरी, ओ समय ल गुजरे 4-5 साल हो गे, अब मैं कहाँ पढ़ सकूं? ऊपर से वो रोगहा मोर पति ह दिन रात फुसनात रहिथे, वो काम नहीं करच, वो काम नहीं करच कहिके। हाँ रे बहिनी, सही कहत हस रे, मोरो लइका हो गे, पिचका हो गे हे, अब मोरो पति भारी फुसनाथे मोला। ले आ चिंटू जग गोठियाथन। कइसे चिंटू, का करथस आजकल? बड़ दिन में दिखे हस, भारी सुरता आत रहिस तोर। मैं हा एसआई के तैयारी करवाथंव, कोचिंग में पढ़ाय ल जाथंव। अच्छा अच्छा, बने करत हस, बने करत हस। तोर अब्बड़ सुरता आथे ओ गजाला, ओ दिन के बात हे, सही में? बहुत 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 सुरता आथे रे चिंटू तोर, लेकिन का करबे, पति फुसनाथे मोला, त सुरता करा बने नहीं। वाह, मोला तो तोर रोज सुरता आथे वो, घेरी बेरी रात के सोए रहिथंव त तकिया म तोर घर के दुआरी ला निकलथंव, पोंप पोंप गाड़ी घंटी बजाथंव, लेकिन का करबे, तैं दिखस नहीं, तहन लहुट के आ जाथंव। वाह, मोर घर के दुआरी मत गुजरे गा, नहीं मोर ददा देखे भारी फुसनाही मोला, मोर पति ल बता दिही, चप्पले चप्पल ठठाही तहन। भारी मजा आवे ना वो समय, जब बिलासपुर में रहन, एसआई के तैयारी करे ल कोचिंग जान त, एके संग आवन, एके संग जावन, तहला गुपचुप ला खावन आए के बेरा। अरे बहनी, हाँ, सही कहा था। लेकिन मन करथे वो भारी तुंहर संग, भारी सुरता आवे तुंहर, ले ने याद करथन। एती ओती चारों कोती, तुमन मोर गजाला जग ला हट दव रे, ससुर के नाती। ले तैं जग ला जा रे भाई, ए टूरा गजाला बिना मन ह नी माढ़े, दिन भर चिपके रहिथे कर ले। वाह, त कइसे नी चिपकहूं टूरी, मोर गर्लफ्रेंड हे। सो स्वीट माय गजाला, भूरी भैंसी कस वो एकदम चकचक ले दिखत हस। देखो रे बेटा हो, तुमन हा घर द्वार ला छोड़ के इहाँ बिलासपुर पढ़े बर आए हव, अउ साले हो सुघर पढ़व, अउ जादा टूरी टेनकी के आगू पीछू मत करव। हाँ ना गा, हमन एक कन एती तेती नहीं करन, हमन हा चुप पढ़बो न, एकदम चुप चुप। हव रे, हव रे बेटा, दिखत हे तोर चाल हा अभी ला जनावत रे, दू दू झन टूरी के बीच में बइठ गे हस अउ लपर लपर मारत हस रे साले। हाँ, हाँ सर, सही कहत हस। साले हा, मैं ओ मेरा बइठे रहेंव, तेन दुनों ला उठा के अउ जाके साले हा टूरी मन के गोदी में बइठ गे। ये साले टूरा पास नहीं होहे ना, तेकर गोड़े चल टोर के मढ़ाहूं, एकर ददा जग भेजहूं। चलो बे, तुमन ए जग ला भागा, मोला गजाला जग अकेल्ला खोपचा में बात करना हवय। सुन ना गजाला, थोकन एकन तीर म आ ना, मस्त लगत हस वो, एकदम बर्फी कस। मैं सर ला समझा दे हंव ना, तोला एकदम जेन पूछबे तेन एकदम, एकदम डिपटम डिपटम बताही। अउ तैं बस चुपचाप मस्त पढ़बे। I love you too, my Chintu, my favourite. लेकिन तैं मोला ना चिंटू, गजाला उजाला झन बोले कर। मैं तो गजाला बोलथंव ना, त एकदम मस्त गुरतुर कस लगथे। तैं मोला ना, मोला ना, बाबू, मैं सोना कहे कर। वाह, त मोर बाबू तो मोर घर में हे, वो अभीचे दू कुटेला दे के मोला भेजिस हे। अरे जोजवा, वो वाले बाबू नहीं कहत हंव रे, अपन गर्लफ्रेंड ला ना, आजकल बाबू सोना कहिथे। वाह, त मोला का पता वो अइसना बोलथे कहिके, मैं अपन जिंदगी में पहली बार मया करत हंव ककरो संग। वाह रे जोजवा। सुन ना गजाला, सुन ना गजाला, एक बात कहंव, तैं एकदम ना छुई कस गोरी लागथस वाले, निक निक। तहूं ना, तहूं ना मोर। ले चल अब, घर डहर जाबो, अउ गुपचुप गुपचुप खाबो। मैं पैसा नइ धरे भाई, तैं देबे दरी।